माँ, हुणियो है पापा भायां रे नाम माथे प्रॉपर्टी करे रिया। देख माँ, प्रॉपर्टी में हिस्सो तो मने ई सीजे, जण मैं साइन करूँ। थोरे पग रे नीचे है नी, थोरी हैंग जमीन थोरी बेन हड़पे लेन जाई जी। थे है नी भोळा ईस रेजो, थे मिनकों रो ई सोचता रेजो के हैंग मारा, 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 बाकी थोरा कोई कोनी है। अरे कोई वेग्यो है, घर में आयो कोनी ने हाका करा लागी, इतना हाका हुमा क्यों करे री है? ए थोने ठा कोई है, थोने ध्यान है, थोरी बेन कोई कह री थी, पोती में हिस्सो मैं ही लऊं, मारे हिस्सो सीजे रियो। कोई कुछ भी बोले री है, मजाक कीधो वई। अरे थे बेन बेन करता रहो के जको थोने नी बेन री सच्चाई कोनी दिखे। थोरी बेन केड़ी है के थोरी बेन री नीत बिगड़ गई है नीत। जणे वने नी प्रॉपर्टीज में हिस्सो सीजे रियो। जे वने भाई भाभी कोनी सीजे, वने पीर वास कोनी सीजे, वने तो प्रॉपर्टी सीजे, धन सीजे, माया सीजे। ए थोने तो अबे मैं खारी जहर लागती वऊला, बाकी थोने पसे ठा पड़ी, पसे थे कहता कि ओ हो, मैं थारी बात मान ली वेती तो आज मने पछताणो नी पड़तो। मैं कोई वे नी बालडी कोनी हूँ, थोरो ही सोको सऊ, थोरो भलो होसू, जणे थोने हमेशा हमजाऊ के मती राखो इतो, मती करो मिनको रो, खुद रो होसो, खुद री लुगाई टाबरो रो होसो, बाकी ओ हाँ, थोने तो बेन, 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 बेन ने हैंग भाई ने थोने वेज दिखे, लुगाई टाबर तो दिखी कोनी। ने वी बेन देखजो हैंग हिस्सा न बीजा ने हैंग हड़पेन लेगी, ने थोरे हाथ में कोई कोनी आवेला, पछे पछताणो पड़ेला। तू क्यों ध्यान करे, लेगी तो लेगा देगा। हाँ, हाँ, थे तो यूं ईस को लेगी तो लेगा दो, अपो टाबर कोनी, हैं? विनो रे कोई रही लारे। आगी थे भयो मीस घर गालिया हो, खुद रे घर तो कोई किदो ही कोनी, हैं? खुद रे टाबरो रो कोई होशियो ही कोनी, ले पया मांगे तो ले। कणी भयो रे वने मारे जरूरत पड़गी ने वटे हॉस्पिटल में जरूरत पड़गी ने वो पड़गी। अगर वो नी देखो के काले अपोरी टाइम को ठा केड़ा आवेला, कोई कोनी हाथ देवे, कोई भाई है न कोई बहन है, हैंग आप आपरी रोटियों नीचे अंगारा देवे, कोई कोनी हाथ देवे। खुद रे पया, खुद रे वास्ते नी राखना सीजे रोकड़िया, पछे कोई नी देवेला, पछे हाथ में फेरता नी आगे फरवला, ओ दो सा, दो सा, मोर जरूरत है, पछे नी देला, मिनख हसेला हमें माथे के हेता जणे तो लुगो में लुटाया, ने अबे देखो मांगता फिरे। अरे जरूरत में काम आई गया है तो लुटावा री कोई बात है, पया तो काम आईस, भाई भाई रो काम नी आवे, भाई बहन रो काम नी आवे तो कोई मतलब रुपयो रो। ओ थे होसो, आगला मिनख कोनी होसे, थोरे जरा हैंग चोखा कोनी है। थे होसो के हाँ भाई भाई रो काम आई, बाकी मैं थोने लिखने दे दूं, स्टाम्प पन्नो लाइन लिखने दे दूं कि अगर थारे पया री जरूरत पड़गी के थारो भाई के बहन 1 रुपयो पो दे तो मैं लिखने दूं, मारे नाम पर बदली करजो। ते जरूरत पड़ी जण घणाई दई ने ऊपर वालो हैंग व्यवस्था करी, थू देण मती कर। मैं घड़ी खोण आयो हूँ, बेवा तो दे मने, आई ने ऊबो ही कोनी रियो ने थारा किचकिच स्टार्ट वे गया। मन तो लागे मैं घर आऊँ कान वास्ते। आगो वटे ऑफिस में ज बढ़िया रहूँ। हाँ, अबे मैं बोलूँ के जण थोन खारी जहर लागे, बाकी मैं कहूँ री हूँ, मैं नी हासी कहूँ री हूँ ने थोरो भलो मैं एकली होसूं, एकली, बाकी कोई नी होसे, बाकी हैंग आप आपरो मतलब देखे, मतलब। आज थे रोकड़िया दो के जणे काम पड़े के जरूरत पड़े जणे आगे करो के जणे थोने भाई भाई पूछे ने काले देखो बंद कर दिया वो के कदी नटने देखजो, पसे मुंडो ही कोई देखे नी, बोलावी कोनी। ए हैंग है नी, मिनको री कोई प्रीत कोनी, रुपयो री प्रीत है, रुपयो री। मैं हैंग जाणू, देखने बैठी हूँ हैंगो ने। बाकी थे, थोरे ए चश्मा नी को ठा कदी आगा वई न कदी थोन ठा पड़ी मिनख री असलियत कोई है। बाकी थे घालवो करो घर, घालवो करो, मने तो मारी चिंता कोनी वेवे, टाबरो री चिंता वेवे, अपोरी टाबर है, वनो रो ही होसो। अरे तो कोई सीजे दो रोटी मिली जो होरी, हुक दुख री मिली जो होरी दोरी खाई लूं। बाकी टाबरियो री तो सीजे वनो री बढ़िया पढ़ाई, घर, बीजा ब्याह, बीजा करना वई है, कित्ता काम वई। थोरे बहनों री टाबरिया मोटा मोटा विया, वनो री मायरा भर जण ठा पड़ी। अबे लुटावो, अबे थोरे my my ये रुपयो दीदोड़ा कोई नी देखेला। वटे मायरा में तो वटे लेगो के जणे वे मिनख देखी, ने वे तो कोई नी केवे के हाँ मारे अतरा अर्थ आया के मारे यूं रिया के मारे काम किदा के, हाँ, कोई नी देखे। 20 रुपया मिनको में लेगो के जण दीखी। आ ना मायरा, कोई मायरा कोनी है। अबे क्यों करो अपो मायरो, जदी पोती मांगे रिया, जणे मायरो कान राम रो करो। अपो तो कोई जाई उबा रहोला। मैं थाने साफ कहूँ री हूँ, अगर थार बहन हिस्सो ले लियो, तो वनोरी थरे नी सड़ा देऊला मैं, नी मैं सड़ूला। अरे यूं कोई रिश्ता थोड़ी तोड़ी जे। हाँ, वे तो हरड़े बोरे ने हैंग लेक जाए, थोर कनु हैंग लेक जाए, बाकी थोरे रिश्ता सीजे, बिनो रिश्ता कोनी सीजे। वे ओ नी होसियो, पोती मांगा थी पहला कि मारो भाई राखे रियो, आज मारे नी काम पड़े जती काम आवे रियो, रुपया टका उ बीजा उस काम आवे रियो, हैं? भाभी अतरो राखे रिया, टाबरिया राखे रिया, जणे वे कीकर मुंडो खुल गयो वनार पोती मांगा ने? पोती मांगा ने आई के, तो मैं तो कहूँ, जण आईजो ने करजो थारे माँ बापो री सेवाई, जण पसे मो एकला ईस क्यों करो? पोती तो थारी सीजे, जणे करजो। हाँ। तू अबे मारे माँ बापों ने वस में क्यों लावे री है? आणा पड़े, पछे मैं इस क्यों साती कूटो करूँ, मैं इस हैंग करूँ। एक भाई थारे बारे जाई ने बैठ गया, मैं इस हैंग करूँ, ने वेरे आ बेन पोती मांगा ने आई गई, ने वे पोती लेवा ने तो बरोबर आई जाई, ने सेवा एकली मैं करूँ, खोदीड़ो एकली मैं करूँ। तो अबे तू सेवा रा ही पया लई। पया लेवा री बात कोनी करू रियो। थोने आज ही कहू रियो, थे अभी हमल जावो ने थोड़ो खुद रो ने टाबरो रो ने लुगाई रो होसो, घणा ए नी पया मती घालो वटी ने, कोई कोनी आपरा। हैंग आप आप रो देखे, हैंग मतलब उदारे है, जण वास्ते कहू थे थोड़ो होसो। वा, अबे थू मने हमजाई दियो, तो जई ने मारे कोई सा वणाई दे, माथो मती खा, यूं ही माथो सड़े रियो है मारो, ने थू वेरे भेजे मारी करे, लेणा वई तो लई आगा। ए, हैंग जमीन जायदाद अटीस पड़िया रही, कुण हाथे लेन जाई जको, लेणा वई तो ले लई आगा। हाँ, थे तो यूं को लेणा वे तो ले लई, यूं कीकर ले लई, ने यूं कीकर देवा दऊं, मैं तो नी लेवा दऊं, मैं दऊं कोनी। ने जो लई तो मैं तो साफ मुंडा माथे कहूँ, पसे थे भूल जीजो के भाई है न भाभी है न पीर वास है, कोई कोनी। पीर रो नाम मती लईजो, थरे भी सड़जो मती, पोती सीजे तो लो थोरे। वटीन देख, बेन आई है। अरे भाई, मैं तो वो केवा ने आई थी कि कटे साइन करना, बता मैं साइन कर दूं। कोई जीजी, थे साइन करन आया? हाँ, मैं तो साइन करन इस तो आई हूँ, अन वास्ते इस तो आज आई। बाकी मारे तो टाबरियो री स्कूल खोटी वेवे, मन जाणो पड़ी। बोलो थोरे कटे साइन करना है? मने बई कियो तो के जण वास्ते मैं कियो वा अपोर साइन कर दो, अपोर कटे चीजे। हुण लियो, पूरी बात हुण लेती। कोई पूरी बात हुण लेती? अरे थू ने माँ बात कर री थी जो आ हुणे ने मने के कि जीजी प्रॉपर्टी में हिस्सो मांगे री। अरे हाँ, वो मैं मजाक कर री थी मारा हाथे। जीजी, वा थे बैठो, मैं कड़का कड़क चाय वणाऊं, हाथे पकोड़ा ही वणाई दूं। ना, ना, मारे मोड़ो वेजी, अब मैं साइन करूं, जाऊं, मारे नी, टाबरियो रे नी, ट्यूशन रो टाइम वे गयो, जो वनो ट्यूशन पहुंचाणा। अरे जीजी, टाबरियो ने अटीस बुलाई दो नी, आज मैं हेंगो रो खाणो अटीस वणाई दूं। थोने हेंगो ने पालक पनीर पसंद है नी, मैं पालक पनीर वणा दूं। अबे तो अतरी आग उगल री थी, अबे पालक पनीर वणाई दी। आधी अधूरी बात देखो यूं नुकसान करे, जण वास्ते पूरी बात जाण लेणी चीजे, पूरी बात हुण लेणी चीजे, पछीस कोई बोलणो चीजे। वीडियो थो लोगों ने पसंद आवे रिया तो वीडियो ने आगे ते आगे शेयर करो।